सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। वित्त मंत्री सीतारमण कहलन कि बजट आर्थिक वृद्धि और रोजगार के बीच संतुलन बनावे वाला है। सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी जीवन और चिकित्सा बीमा प्रीमियम पर से जीएसटी हटावे के मांग कैलन है। विरोधी भी उनकर कैलन समर्थन। मंत्री अनुराग ठाकुर के राहुल से जाति पूछे वाला सवाल पर छिड़ गलक है विवाद। नगर निकाय के स्वायत्तता मामला में सरकार और महासंघ के बीच ठन गलक है। बिहार पर सूखा के संकट एकदम से मड़रा रहा है, काहे से कि अबले बिहार में 60% पानी कम बरसल है। केरल के वायनाड में मरे वाला के संख्या 176 तक पहुंच गया। पचरुखिया पहाड़ी से प्रेशर आईईडी पुलिस बरामद करे। राज्य में बज्जर गिरे से 8 आदमी के है मौत के खबर। ईडी जेबीएल एग्रो के 814 करोड़ की संपत्ति जब्त कैलक। ये कंपनी डलडा और सीमेंट बनावा है। हमास के नेता इस्माइल हानियेह के ईरान में हत्या कर देवल गए। ब्रिटेन में चाकूबाजी के बाद मस्जिद पर होल पथराव, जगह में 40 पुलिसकर्मी हो गए घायल। टेलीग्राम के सीईओ पावेल डुरोव बिना ब्याह के 100 लैकन के पिता हथ। डॉक्टर विनोद कुमार सिंह बनावल गेलन अनुग्रह नारायण मगध मेडिकल कॉलेज के नया अधीक्षक। गया एयरपोर्ट पर शुरू हुए इंटरनल शिप। गुरारू के कोची गांव के आदमी पानी लेल कैलन गुरारू गुरुआ हाईवे 69 जाम। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में मनावल गए प्रेमचंद के जयंती। और अब कुछ खेल के समाचार। मुक्केबाजी में लवनीना दोसर ओलंपिक पदक जीते से बस एक कदम हथ दूर। ओलंपिक फुटबॉल मैच के दौरान सुरक्षा में होल चूक, दर्शक मैदान में घुस गए। ओलंपिक में 16 पदक के साथे चीन चल रहा है सबला अगाड़ी। न रहलन पूर्व क्रिकेटर अंशुमन गायकवाड़, वो कैंसर से हलन पीड़ित, हो गए उनकर मौत। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी तो है, बाकी पानी वो ढंग से ना बरस रहा है जकरा से धान रोपाए। बस हो रहा है बूंदा बूंदी। चल चले अपने सभे के एक बेर फिर से भूले टंग काका के राम राम।